पालड़ी राणावतां कने तो 2-3 दिनां इरे वास्ते थोड़ोक मेरे युवा साथियों से निवेदन है कि गौशाला में थोड़ी गायां री व्यवस्था नी है जठे आप थोड़ी हमाळे, क्योंकि गायां नहीं बची तो मैं बताऊं आपने, ये भागवत कथा जका करावां ना, ये खाली पोस्टर ही बचेला, उनाळा 10 साल पछे खाली ये पोस्टर बचेला, गायां नी बचेला। कठूं लावो गायां रो गोबर? उनाळा 10 साल बाद में गायां नी हुई तो गायां रा पोटा कठूं लावो? टाबर परणावो जद चौरी रे मांयने छाणा कठूं लावो गायां रा? हैं? ऑनलाइन मंगाओ, पछे माथे लिख्योड़ो पतंजलि गाय का छाणा, कांई ठा पाडा रा घाल्योड़ा वेला तो, हैं? गारंटी है थारा बाजी री के उठे में गाय रो छाणो घाल्योड़ो है? कोई गारंटी नहीं है। अरे पछे पाडा रा छाणा लार चौरिया में, अरे पाडा रा छाणा चौरिया दुखाणो, पछे बो हगपणियो रही। पाडा रा छाणा 2-3 दिन जाता रही। गायां आळो ही दोरो रे बाबूजी, गायां आळो, गाय में अमेरिकन भेळ है। जय हो। दो छाणा अमेरिकन टेक्योड़ा है। मारो पावणो ठूंठीज गो, ठूंठीजणो, ये छाणो तो लांबोड़ो हो। हैं? जय हो। कठूं लावो गाय रो गोमूत्र? हकीकत है, संस्कृति तो यूं बिगड़ी ना। आज आपणी बहन बेटी अकेली बाजार में नी जा सके, कारण कांई? लोगां री नीति दृष्टि खराब होगी, गंदो पाणी पिए, अरे गंदी दृष्टि राखे। महात्मा कह्यो, जेड़ो खाए अन्न बेड़ो वे मन, जेड़ो पिए पाणी बेड़ी बोले वाणी, जैसो करे संग बेड़ो चढ़े रंग, जेड़ी राखे मति बेड़ी वे गति, जेड़ी राखे दृष्टि न बेड़ी बणे सृष्टि, न जेड़ी वे बुद्धि न बेड़ी आवे शुद्धि, जेड़ी वे मति न बेड़ी वे गति। गंदो खाण पीण घर में यूज करां, मरोड़ा मिनख रे हाथ लगाया पछे लोग हिनाण करे, अरे मरोड़ा जीनू ने घर में रांध ने खावे साहब, मिनख री मानवता खत्म हो रही है। एक मिनख रे हाथ लगावे, दाग में जावे तो कितो हिनाण करे, होना रा छांटा देवे। हाँ, मिंदर में जावे, कुंकू केसर चंदन लगावे, क्योंकि मैं दाग में गयो। अर वो ठीकरो साड़ घर में, हगळा घर का ही। पर मिनख रो मिनखपणो खत्म हो रियो धीरे धीरे। नुगरा मिनख रो संग नी करणो, तिरिया चंचल जात रो। मारी बात कोई ने खारी लागी वेला हो? कोनी लागी ना? क्यों, गायों री बात खारी वेणी भी कोनी चाहिए। नुगरा मिनखां रो देवश हित भी रिया हो, जय हो। करने उचरियो आधी रात रा। करावला करे बिगाड़। हैं, 2 बजी है, झटका मशीन में लागोड़ा झटका बाहर। करंट जोड़ दे, 11 बजता ही है। हाँ, एक रात ऊबा भाई, माथा में रूंग दे ऊबा व्यूड़ा। नुगरा मिनखां रो संग नी करणो, तिरिया चंचल जात रो। नर नारी थे दोनों सुण लो, कोनी कारण जात रो। परभाते उठ ने भजन करो रघुनाथ रो। एक झटका मशीन रा रुपया कितना लागे? 4000। एक खेत में कती मशीन लागे? 25 बीघा में एक। एक विचार करने की बात, थोड़ो मारे कटे कालजे में एक दिन मैं बैठो बैठो कैलकुलेशन जोड़ियो, एक मशीन का रुपया 4000 लागे, एक आदमी पांच मशीना पांच खेता में लगावे, रुपया वे 20,000। यार बे 20,000 जे आदमी हर सीजन सीजन गौशाला में दिया हुआ तो मैं आपने लिखा पढ़ी कर दूं, 500 रुपया स्टाम्प माथे एक भी गाय रोड माथे नहीं मिले। मैं लिखा पढ़ी करन दे दूं, 500 स्टाम्प माथे एक आदमी झटका मशीन चार लगावे, बे पइया गौशाला में दिया हुआ तो एक गाय हड़क माथे नहीं मिले थाने। यार ने थाने बानीट देणा पड़े, ने तार ताणना पड़े। एक आदमी 20,000 दे, 100 आदमी दे। 100 आदमी रा रुपया कितना वे? एक आदमी रा 20,000, 100 रा? 20 लाख। एक आदमी 20,000, 100 आदमी, 100 आदमी रा खेता में मशीन आवेला। अब देखो कितना रुपया गया? 20,000 में एक गाय पळे साहब। आप गाय गोद लेवो तो 11,000 खर्चो आवे, मैं 20,000 जोड़िया। अब देख लो, विचार करने की बात है, ने तो मशीना की जरूरत, ने रुकाड़ना की जरूरत, ने गाया रोड़ा माथे आवे, ने गाय कदी खत्म वे, ने गाय रो कदी एक्सीडेंट वे। हगळो हळी होदो अपने लोगां रो। कैसा है तो गौशाला में पइया खावे, खावे को पैसा खावे, आपा का ताक दिया। हकरो हकरो चारो ले जार आपरे खेत में, आपरे घर में जमा कर लाई, जको चारो लास्ट में भीज गो, कालो पड़ गो। गौशाला में फोन करी, हेलो अध्यक्ष साहब बोलो, खेत में दो गाड़ी चारो पड़ियो, मैंने पूछे है, कांई दातण कराई भी कालो पड़ियोड़ो। थारू नी हलियो जको, भीज गो जको ले जार गौशाला में। भगवान कृष्ण ने लिखा, जिस गांव में गायों री सेवा है, उन गांव में भगवान कृष्ण रोजीना रमणे वास्ते आया करे। साचा संत साची केवे, मानो उनकी बात को। गोविंदा सन्यासी बोले, चेलो निर्मल नाथ को। राम जी मिल जावे, नेचो राखो सारी। बोले भक्त वत्सल भगवान की। कन्ने बलिया ओड ओड भी रिया हो। अठे ही हो के निकलो। नहीं, नहीं, वो अंदाज तो काम आवे कोनी। इयां नी वे, नहीं, इयां रामा सामा मानजियो तो पछे मैंने कोई निर्विरोध सरपंच थोड़ी बणायो। नहीं, छो हाउटा तो एक रात में तो कांई खोटी वेणो है। नहीं तो पछे 200-250 किलोमीटर आया। छो, छो, हरी जी रे बहनोई है तो म्हारे भी गनाइत वेला। शिव सिंह जी चौहान का 100 रुपया, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपया अमर सिंह जी की। भजन में कबीर साहब कह्यो ना, नौ नावे तू नोरता, 10 नावे तू काती, अरे राम नाम री खबर जा रे फिरे बछीड़ा, पीपळा डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती फिरे? नोरता करूं अखंड, केठे जरूरत है? के शास्त्र में लिख्योड़ो भूखा मरणो भगवान मिले? करे नोरता करे, 10 किला तो रोज री सेवां खावे, 20 किला रोज रा केळा खावे, 1 किला 2 किला तू हाबूदाणो पी जावे, 3-4 किला तू दूध पी जावे, 35 किला बोझ पेट में जावे, नोरता क्यों अटारता करे कने? थारो मुंडो बे थ्रेसर रो गाळो बे ज्यूं। हे नोरता करूं अखंड। ओहो, माताजी रो भी भूंडो लगावे। केळा, सेवां, भेगार, हेगार, मिर्ची बड़ा और पतो नी कांई कांई आइटम, हाबूदाणो, सामोन, खीचड़ी। ए नाम कीरो? माताजी रो। एन पेट भरीजे आपरो। हेर पीपळियां डोरा बांधे। एक भाई पीपळी डोरो बांधे, हूँ कना के निकळ्यो। मैं कियो, कांई करो भाई जी? कियो, पीपळी डोरो बांधूं, धागो, धागो। मैं कियो, कांई हुई जाई? बोले, पीपळी डोरो बांधणूं धणी माथूं भार उतरे। धणी माथूं। अरे रे रे रे। अरे मैं कियो भाई जी, डोरो बांधणूं, पीपळी रे डोरो बांधणूं धणी माथूं भार उतरे, जड़े भैंस वाळी हांकळ बांध देवळ उतर जाई। थारो बाप कमावण नी जा बेंगलोर मद्रास, हेंग दिन घरे उतरे, हांकळ पूरी बांध पीपळी। तो 50 लाख रो टोटो। अगलो ठेको हार का नहीं है, बोलो। डोरो बांधणो भार उतरे यार। खेनी में मुंडो देखणो के उम्र बधे, ओहो। एक बार 20-25 दिन, 2 महीना पहली वो आलियो करवा चौथ। भाई ने डाकला साइडी और। भाई के ढबजिया मिराज खार मौसम बणाऊं दे। अबे भाई बैठो ठो घणे सरदो चढ़ियो, बैठो डाकले भिंडी माथे। आ बाई लियोड़ी खेनी हाथ में। वो भाई के मैं थने दिखूं? बा बाई के थे तो कोन दिखो, हाल खेनी में इलिया दिखे इलिया। क्यों खेनी में इलिया फंस्योड़ा बांदर हम लेके इलिया बाहर काढ़ी कोनी भूल गई। चार पांच इलिया फंस्योड़ी, मैं दिखूं? के थू कोन दिखे, हाल इलिया दिखे इलिया। खेनी झटकी ने के, हाँ, हाँ, पिंटू रा पापा, अब थे की झळकिया हो। हाँ, झळकिया हो। मैं पूछ्यो, मैं कियो, खेनी मुंडो देखणो कांई वे? बोले, धणी री उम्र बधे। मैं कियो, जण पीपा में आटो तो कोनी बधे, पीणो क्यों पिसाओ घड़ी घड़ी? खेनो हेंग दिन में नी पीड़्यो वे, तो ही के निडगो, निडगो, निडगो। देखो दुनिया में टोटका देखो आप, हैं? हाची चीज रो विश्वास नहीं करे कोई। संतां री बतावड़ी बात ने कोई धरती माथे मानणियो नहीं है। ये झूठ चीज ने दुनिया लिया बैठी है। जण कबीर साहब भजन गार गया, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले। कबीर साहब ये चीजां हाव झूठी कोनी लिखी है, चीज की मैं कह रियो हूँ ना, सब भजनां में लिखियोड़ी है। दुनिया भोली है भोली, परघर खेले होली, दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, यार हगेला गोगो जी घर में आवे जड़े होटारी। और भजन में लिखियोड़ो है। आ दुनिया भोली है भोली। केसरिया कंवर जी री मूर्ति वे जणे दूध रा छांटा नाखे, ए बाबूजी अंधारा में लाज राखजे। यार जे बाबूजी रसोई में आई गवे, कांई बाबूजी रा पाड़ा भांगे, बैठो पाणत करतोड़ो जीरा मूं पावड़ो हमेती आवे रे, कांई केसरिया कंवर जी ने सिकदा है। पोस्टमार्टम करने री जगह नहीं राखे। कांई गोगो जी री ठूंठ सिकदा ने, कांई पूंछड़ा रा बट काढ़े यूं। एन पूतळी माथे छांटा देवे। जरा महात्मा केवे, गुरु लोभी चेलो लालची, हिलमिल खेले दोनूं डाव, दोनूं डूबेला बुद्धि बावरा, बे बैठ पत्थर की। अब गुरु ही लोभी, चेलो ही लालची। गुरु चोटी पकड़े, चेलो डाला पकड़े, तो सजनो दोनूं डूबण का ढंग है। गुरु ही लोभी, चेलो ही लालची, हिलमिल खेले दोनूं डाव, दोनूं डूबेला बुद्धि बावरा, बे बैठ पत्थर की नाव। गुरु रा बचना में दोरो चालणो, बेणो खांडा री धारा। पांच विषय ने पर हरे वो ही संत कहवावे, जो विषय हूँ रहित हो जावे, जिरे कने मोह माया हूँ रहित। तेरी मोह माया ने छोड़ किरोध ने तज रे, अरे तेरी उम्र बीती जाए थोड़ो राम जी ने। जो माया हूँ रहित वे। महात्मा कहवे, साधु भूखा भाव का, साधु भूखा भाव का, धन का भूखा नाय। जे कोई साधु धन का भूखा वे तो समझो वो साधु। साधु ने चाहिए सिर्फ भाव। आपां बैठा जको सब किशन राम जी कालीनारायण साहब रो परिवार रा भाव बैठा, आपां धाड़ियों थोड़ी बैठा। मैं आया तो यारी दोस्ती आया, साहब रो बहुत अच्छो प्रेम हरिराम जी रो, यारी दोस्ती में भेळा हुआ अगला। आप लोगों ने न्यूतो दियो तो यारी दोस्ती, रिश्तेदारी पर सब लोग भेळा हुआ। प्रेम सबसे बड़ा होता प्रेम। प्रेम हो जणे कर्मा बाई रे घरे चार भुजा रो नाथ कांई जीमण आयो, कांई जीम्यो? कर्मा बाई आपरे नागौर की धरती, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात, जीवण जी डूडी की बेटी, विक्रमी संवत 1615 में जलमी वा कर्माबाई जाटणी। 23 साल की उम्र थी, 23 साल की उम्र, और 40 दिन ठाकुर जी री सेवा करी। 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने। अब कई जणा कहे ठाकुर जी मिंदर में है ही कोनी, कुण केवे नहीं है? कौन कहता भगवान आता नहीं? अरे मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? अरे कर्मा की तरह कोई खिलाता ही नहीं। अबे तो मुंडा में मिराज घाल्योड़ी और अगरबत्ती हाथ में, ओम जय जगदीश हरे। अरे बासिंगा कुल्लो तो करे। हैं? कई तो बीड़ी मुंडा में घाल्योड़ी, पगते चढ़गो, क्यों मिंदर आयो? यूं फेंकन ओ मिंदर बड़गो, धुआड़ो पाछो मिंदर में घाल दियो। कोई हाथ धोया नी, टूंटी लागोड़ी, छो लागो टूंटी, काई करणो? भगवान देखे, धुआड़ो भगवान रे आवे, उड़ देखो। वो अगरबत्ती पिए, हूँ बीड़ी पीऊँ, स्टाप, स्टाप। महात्मा केवे भाव वेणो। एक आगे कोई चेला रे घरे महाराज आया, 35 लाख री गाड़ी में उतरिया, चेलो जाय प्रणाम करिया, बाबूजी प्रणाम। चेलो जाय प्रणाम करिया, 35 लाख री गाड़ी ने महाराज रे बूट फेरियोड़ा 5000 रुपया रा। चेलो कियो, रे, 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 गाड़ी 35 लाख री ने बूट 3500, 5000 रा। मूर्ति तो बड़ी हाई फाई है, बहुत पहुंचवान मूर्ति है यार। ए चरण जे आपां रा घर में मंडगावे तो आपणी गरीबी, आपणो दलदल बाहर निकल जावे। वो चेलो जार कियो, बाबूजी प्रणाम। बाबूजी म्हारे घरे चरण मांडो काई कणी? कियो चेला, तेरो भाव पवित्र है तो कणे क्यों आज ही। अब चेलो धकेर महाराज लारे, वो चेलो कह्यो, बाबूजी घर में टाइलां थोड़ी मूंगी कस्योड़ी है, आंगणो ग्रेनाइट जालोर को बिड़ायोड़ो है, बाबूजी ए बूट या थोड़ा बाहर खोलो। बूट बारी रेवण दो बाबूजी, घर में बूट। अब महाराज ले जार सोफा सेट माथे बिठाया। चेलो के महाराज थोड़ी थाने रसोई कर दूं। अब रसोई काई करे सा, पीपर में खेनी ऊंधी मरोड़ी, ऊंदरा आईपीएल रो मैच रमे। आटो पीसा ने 3 दिन विया। जेब में 1 रुपयो ही है नी। हाँ, घणो ही फोरस्कर रो पाकेट है, पण मांय लंगर बीड़ियां घाल्योड़ी। मोटो कड़को देख्यो वे तो। कियो रे संत घरे आया ना, अब रसोई बणाऊं तो बणाऊं कीकर? रसोई बणाऊं तो बणाऊं कीकर? काई हिसाब हूं पैसो टको कने है कोनी। संतां ने कियो, बाबूजी 5 मिनट बेहो, मैं थोड़ो बाजार में सामान। अब सामान लावे तो कने पैसा चाहिए। विचार करियो रे महाराज रा बूट कठे काम आए। फाटोड़ो सिरमट रो कट्टो लेन गयो, कट्टा में घालिया 5000 लिखत रा, 300 रुपया बेचे। आतोड़ो किलो दूध न 100 ग्राम दाखां न काजू न बिदामा लिए 100-100 ग्राम। लाई परोन बढ़िया भगोला रे मांयने नेक दूध न काजू न दाखां न काई बैठो खीर। अरे खीर रांधी साहब, भर बाटको न महाराज ने अंगूछो दे परो न खीर आलो बाटको। महाराज रसोई लेवो। महाराज दो घूंट भरी, तीन घूंट भरी। चेलो पूछे, बाबूजी रसोई कीकर बणी? महाराज के, चेला बहुत जोरदार। चेलो के, थांका चरणां री कृपा है। थाने कर दिया रामदेव जाओ जेड़ा। थारा मुंडा ऊं ज वी है। कियो चेला रसोई आनंद आई गयो। कियो थारा चरणां री कृपा। जद महाराज हमज्या कोनी। महाराज खीर पी परान बाहर आया। कियो चेला बूट कठे? कियो पीगा। आधो घंटो वियो लारे, कस कोनी छोड़ी लारे, ज्यूं पीगा। महात्मा समझावे, आप तिरे औरां ने तारे, भाग भला ज्यांरे संत पधारे, खुद कृपा करे, दूजा माथे और कृपा करावे। जिण आंगणा में केवे महापुरुष जठे आई जावे ना, हुकोड़ो रूंखड़ो ही पाछो हरियो हो जावे। सैया म्हारी धिन घड़ी धिन भाग, सतगुरु जी आया म्हारे पावणा। चोखो मिनख गाम में सरपंच बण गयो, कत्ता राजी वां। चोखो मास्टर स्कूल में आई गयो तो कत्ता राजी वां के अबे टाबरां रे कोई तकलीफ। अर एक शीशी लियोड़ो आई गयो तो, ओ काई हरू करियो भाई, एने हिकाई यूं। 1000 जणा भी नांगणियो बथन कोन को। जर महात्मा केवे, पांच बळदां री गाड़ी उजड़ खड़िया जावे। पांच बळदां री, पांच तत्वां रो शरीर बण्योड़ो। अब पांच बळदां री गाड़ी उजड़ पेवे। एक चोखो आदमी मिल गयो, सतगुरु मिल गया, बाने सागड़ी घेरण मार्ग माथे लावे। यदि जोगा सतगुरु मिल गया वे, क्योंकि महात्मा कह्यो, भाग भला ज्यांरे संत पधारे, आप तिरे औरां ने तारे। पांच बळदां री गाड़ी उजड़ खड़िया जावे, सुगरा मिल गया बाने सागड़ी घेरण मार्ग माथे ल्यावे। चोखा सतगुरु मिल गया वे, तो आप तो तिरे तिरे औरां ने, क्योंकि जिण नगरी में संतां रा चरण मंडे सजनो, बा नगरी अति पवित्र हो जाया करे। तो टेमो कोई महाराज एक नदी रे किनारे जार बैठा और नदी रे मांय नाव चले, बी नाव ने पेलोड़े गाम में जावे, सवारियां लावे चढ़ावे, लावे चढ़ावे। महाराज आई परा नदी रे किनारे बैठा और बी चलवणिया ने कियो, भाया, मने बैराथल जाणो। कतो किरायो लेई? वो चलवणियो कियो, महाराज, आ नाव 9:15 बजे रवाना हुई, 9:15 बजे रवाना हुई, पण महाराज सुबह सुबह मैं थाने नाव में, पछा बैठो, सुबह सुबह मैं थाने नाव में नी बिठाऊं। अठे दो चार कोई रोकड़ की सवारी आवे तो मैं थाने पछे ले जाऊं। पहली बोवणी हूंतो महाराज। महाराज कियो, कोई बात नहीं, थारी रोकड़ की सवारी आवे, मैं बूढ़ो आदमी हूँ, सीट तो ढाब लूं। हाँ महाराज, सीट ढाब लो। महाराज आपरो गमछो नाव में, नाव में पाटिया लगोड़ा चारूं मेर बैठण वास्ते। महाराज आपरो गमछो ले जार सीट माथे रख दियो और एक पाड़ नदी रे किनारे जा राम राम। 15-20 मिनट विया, एक मदारी आयो, बांदरो लियोड़ो, हांकळ घालियोड़ी गळा में, बी बांदरा ने लेर पेलोड़े गाम में जावे, वो खेल बतावण बैराथल में। वो आई परो नी चलवणिया ने कियो, अरे, कतो किरायो लेई? म्हे डेढ़ जणा, आधो बांदरो ने एक मैं। कतो टिकट? कियो पांच बांदरा का, 10 थारा। चलो बैठो। अब बी बांदरिया ने बी मदारी ने बिठा दिया नाव में। 15 मिनट वी ने एक भाई ऊंट लेर आयो, बी ऊंट ने पेलोड़े गाम में ले जाणो चरावणे। नदी में तो ऊंट हाले कोनी, तो कियो नाव में बियाण लेला, नाव रे बीचे पाटियो खाली। कियो कत्ता रुपया लेवो? कियो 15 रुपया तो ऊंट का, 10 रुपया थारा, थारे कन लगेज भारी है। 25 रुपया में ऊंट वाळा धणी ने ऊंट ने बिठा दियो, बी बीचे पाटियो पड़्यो नाळ में, बीचे गळी, गळी में ऊंट बैठ गयो। पाटिया माथे बांदरो बैठो, बांदरा धणी बैठो, ऊंट वाळो धणी मूरी पकड़्योड़ो बैठो। आधो घंटो वियो, ए दो तीन बीड़ियां घाल्योड़ा मुंडा में, सोटी लंगर देसाई ने। कियो भाई साहब, नाव रवाना? हाँ, बैठो, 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 बैठो। यूं कर 15 एक सवारी रो जाबतो वेगो। नाव वाळो विचार करियो, संतां, धन्यवाद है थाने, धन्यवाद है अंगोछिया ने। जिंदगी में पहली बार इतनी सवारियां मिली है, बाकी अठे तो पांच हाथ में बड़ाका करूं। बाबूजी, अबे थारे कनूं रुपया नी लेऊं, आज कृपा होगी है गमछा री। कैंची लागी है, कैंची गाड़ी में। महाराज आया, नाव में बैठ्या और आपरो अंगोछो लियो और पाछा हेठा उतर गया। चलवणियो कियो, कांई संतां, नाराज हुआ कांई? बोले, नहीं तो मैं क्यों नाराज हूं भाई, तेरी नाव है। तो संतां, हालो कोनी कांई? महाराज के, ई चक्कर में थारे हाथे नी हालूं। बोले, क्यों बाबूजी, भीड़ो घणो जकाऊं? बोले, नहीं, आ नाव धके जाए डूबी जकाऊं। आ नाव धके जाए डूबी। वो चलवणियो के, 35 साल वेगा चलावता ने हेवी लाइसेंस। 35 साल वेगा नाव चलाऊं, आजकल रो ड्राइवर कोनी हूं, हेवी लाइसेंस मारे कने। या कीकर डूबी? महाराज कियो, तू तो भीड़ करा तो पक्की डूबी। अबे साहब नाव रवाना करी, वो गुस्से गुस्से में महाराज बैठा बैठा नाव ने देखे, नाव ज्यूं नदी रे बीचे गिवी, एन बीड़ियां पीवण वाळो डबीज्यो कोनी, एन कोन डबीजे? गाड़ी भली रोडवेज वो, मांय लिख्योड़ो धूम्रपान निषेध, पण लारलो काच खोलन एड़ी पीन फेंकी, कोई देखे खेड़ा पर कंटी बांध्योड़ी है। हगळा को जीव दोरो कर दे, एक कूंगा में तो पूरी बीड़ी सड़ दी खांच ले। कोई देखे इंडेन गैस वाळी पाइप ही खांची है। बीड़ी वाळो चातरंग घणो वे मिनख, बहुत चातरंग वे बीड़ी वाळो। पिए जका ने मना नी करूं तो मैं थोड़ी कम पियो। हाँ। मारे तो ताड़ियो थे पियो तो मारे की अब गई वे, थोड़ी महीने अब गई ज्यादा वे। अबे साहब, बे बीड़ी लगाई, बीड़ी अमल एक एड़ी चीज है, धामिया बिना उगे कोनी। बीड़ी नी धामणी पड़े, दो चार धाम ले तो बेटी उग जे। अब उगे तो कहीं कोई तड़ी तड़ी कोनी उगे। पण के मन रंजित हुई जाए, भाई मैं बीड़ी नी धामी जण मारी मनवार होगी। अबे साहब, बीड़ी ने एक दो जणा ने कियो, लो सा, लो सा, बीड़ी कोई अति लंबी थी कोनी। अति की, दो जणा हल्ड का खंचान बाद इतनी वेगी। एक जणो कियो, घणी पीवी जको बंद करे इने, जीव तो रवे अगला को, बुझाई दे बीड़ी ने। अबे साहब, हाथ में बीड़ी लियोड़ी, एक जणो कियो, बीड़ी बुझाओ, पण पाणी मत फेंकजे, लाई लाग जेली। क्यों पाणी में घासलेट बेतो, बारा डूबण का जोग हा। अबे साहब, मुंडो तो फाड़े भेड़ दिखे, एने बीड़ी बुझावे नंदवाणी दिखे। नंदवाणी साइड में बाको फाड़ियो कोनी, मुंडो आड़ने फाड़ो और यूं बीड़ी बुझावे आड़ने। बीड़ी बुझगी बांदरा रे मोरा माथे। अबे साहब, बांदरा रे बीड़ी चिपी ने बांदरियो सड़को बैठो, तुड़ाई पर ऊंट रे मोरा माथे। ऊंट रे मोरा माथे वो कूदियो ने के ऊंट रे हाली गिलगिली, ऊंट वेगो चलती नाव में ऊभो, ऊंट सड़को तापे। ऊंट तापे चढ़ियो ने के नावड़ी वी डोडी ने के पड़ियो। पाणी के नावड़ी। हगळा ही डूबगा। बंडल अर पेटियां अर पीवण आळा, लेवण आळा सब। चलवणिया रे बेटा ने तिरणो आतो। बो तिरतो तिरतो आयो। बाबूजी सतराम साहेब, महाराज यो निवड़गो। क्यों? काई वियो? क्यों बाबूजी नाव डूबगी। बो चलवणो के नाव डूबी जका रो मने 1% टेंशन कोनी। पहली बताओ संता, थे आकाशवाणी में लागोड़ा हो काई? क्यों काई वियो? थाने आधा घंटा पहली कियां ठा पड़गी नाव डूबी? महाराज के तू संगति ऊंटा री बांदरा री करे, तिरणा री क्यों आशा करे? थारो एड़ो ही व्यवहार, एड़ो ही तू संगी साथी पकड़िया, ऊंट ने बांदरा। अब तिरणा री आशा मत करना। आदमी रे जोड़े आदमी जेड़ो ने बेठा ही ना। महात्मा कह्यो, बोदी बाड़ बिरास री, पग दिया मुड़ जावे। अर नुगरा मानुष ने छेड़ो तो पत सुगरा री भेळी जावे। नाजोगा ने छेड़ा तो लोग आपां ने कहे, ओ तो निवड़ियोड़ो, थने तो इन ध्यान राखणो। इरो तो वोटर लिस्ट में नांव कोनी। इने थूं क्यों बतलायो हो? इरो तो तहसीलदार एसडीएम धापोड़ा है। इर वास्ते महात्मा कहे, आदमी ने जोगे आदमी रे जोड़े बेवणो, ताकि आदमी री थोड़ी वैल्यू बढ़िया करे। फलाण जी रो संग चोखो है सर। भारत माता की। गुरु रा वचना में दोरो चालणो, बेणो खांडा री धारा। क्योंकि डॉक्टर बतावे ज्यों ट्रीटमेंट लेवे तो सजनो बीमारी पलक में तैयार हो जावे। ये डॉक्टर दवाइयों पहले किया करे परहेज राखण को। क्यों डॉक्टर ने पतो है कि दवाई काम नी करी, जगह डबल काई काम करी? परहेज। सत्संग में बैठणो पहली ध्यान करणो कि मैं बैठो किण जगह हूं। सत्संग में जाणो पहली आ सोचणो कि मैं किर आदमी रे कने बैठो हूं, मारो संगी साथी केड़ो है, मारो अड़ोसी पड़ोसी कुण है। क्यों 100-200 किलोमीटर की सफर करां जणे पहली रेल में बेवां तो ही पड़ोसी ने पूछां किसो गांव थारो, पूछताछ करां कि नी करां? क्योंकि अपारो 500 किलोमीटर सफर आराम हूं निकले, इस वास्ते भी जाण पिछाण काढां। आ थोड़ी हगपण करां उठे बैठा बैठा। अपारो 500 किलोमीटर को सफर बढ़िया निकले, इस वास्ते भी जाण पिछाण करां अड़ोसी पड़ोसी। यार घंटा 2 घंटा में इनकी जाण पिछाण हो जावे, लागे आपां 12 महीना भेळा रेवां। क्यों वो एक डबो रेल आळो आपणो परिवार बण जावे। तो सत्संग है साहब, अठे बैठणो पहले आपां ने सोचणो कि आपां चालां तो जागण में चालां, की जगह चालां। महात्मा कबीर साहब कह्यो, चाल सखी सत्संग में चालां, अरे सत्संग में सतगुरु आसी, ब्रह्मा आसी, विष्णु आसी, मोटो शिव कैलाश वासी, माँ गौरा ने वे संग ल्यासी, चाल सखी सत्संग में चालां, सत्संग में सतगुरु आसी। संगति चोखा आदमी री। एक भजन सुबह हेली रे मांयने कबीर साहब गावे, सत्संग करणी निर्मल संत री, मारी हेली आवागिमन मिट जाए। सत्संग करो तो निर्मल संत रे भेळा रहो आप। निर्मल जीरो उणियारो, जीरी बोली, जीरो हाव भाव, आचार विचार, संस्कार, नेचर, व्यवहार, सब ने देखणा पड़े। खोड़ीला आदमी रे जोड़े बैठ सत्संग करणी चाहवा तो क्यों देवालिया ने बोरो बणाए कोई टाणो काढणी चाहवा निकली काई? टोटाइला ने यदि आपां बोरो बणावां, जीरे माथे 50 लाख रो देवाळो ने के ओ बोरो है, मारे टाबर पनवाड़ दे, वो तो खुद निवड़ियोड़ो है। हैं? देवालिया ने बोरो बणार काई टाणो काढां, वो तो खुद निवड़ियोड़ो है, बीरे तो खुद रे कोऑपरेटिव माथे ताळा लागोड़ा। इर वास्ते सत्संग चोखे आदमी री सुबह सुबह। इसलिए साहब, आज हिंदुस्तान का बहुत बड़ा अहोभाग्य है कि गायां गौशाला में है। गौशाला में गायां सुखी नहीं है। मैं लॉकडाउन में देखिया, गौशाला रो मतलब है फाटक। बूढ़िया कहता ना फाटक, गौशाला रो मतलब है फाटक। और गौशाला नाम तो अबार चेंज वियो 10, 20, 30 साल में। सरकार अनुदान देवणो हरू करियो ना, जण फाटक नाम माथे तो अनुदान मिले कोनी, जण नाम कर दियो गौशालो। बाकी बूढ़िया को नाम एक ही हो, गायां ने कठे घालो? फाटक में। फाटक है, फाटक मतलब जेल। अब अपना टाबर ने 3 घंटा बाथरूम में घाल बारू चिटकली देवो, अपना बच्चा ने 3 घंटा नावणी में घालो और बारू चिटकली दे दो, बी बच्चा रो काई ढंग वेला, काई वे बी बच्चा रो? आगे हालत गायों री है। अब बस टेप पूछे पीड़ा रुपया 10 देवा, बस गायां फाटक में कई कीकर टपी है? हैं? कई तो ठाला बुला देवे ही कोनी, कई तो देवे ही कोनी, चौधरपणो करने रोजीना गौशाला में आजी आए, मूछां ओंटा दियोड़ा न, क्यों मैं ठा के रात 35,000 आएगा हरिजी जागरण में। 100 रुपया, पूनाराम जी मेघवाल, 100 रुपया, मांगीलाल जी लेगा। बे ठा के रात 35-40 हजार रुपया आया, यार गौशाला में दे दिया। पीरू आई पछे, चौधरपणो करने मूछां ओंटो दे, ए, वे कृष्ण बारी जागरण में पया है जो कठे है, तो थारो बाप भेळो कमावण आयो। थने कांई करणो, थूं कताक दिया? के 4-5 दिन पाछो आई, ठाण में चारो ही कोनी, मैं के थूं हुज्या। थूं कता दिया 12 महीना में? बोले, म्हारे तो ओळी आवे ही कोनी। क्यों, थारे तो बूंटो हुकोड़ो है। कई गांवां रा ए हालत है। जर महात्मा लोग समझावे, माता पिता री सेवा कर ले, तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो धके मिलसी, लेणो हाथूं हाथ रो, राम जी मिल जावे, नेछो राखो सारी बात रो। हाँ। चतुरदास जी हेंगा ने खांचला खांगा करियोड़ा, हीरो तेल लगायोड़ा, मुंडा रे में लाळां पड़ी ने फेरियां दे ही बजे। हाँ। ये रियल है साहब, मैं तो खुल्लो बोलूं, कोई ने खारी लागती वेला, कोई टेंशन कोनी, घरे जार दो इनो पी लीज्यो। हाँ, हाँ, लागे तो लागे, म्हारे कांई वोट लेणा है। मैं तो रास्ते में ही जा देखिया कई जणा रे, अब रातोड़ो घणा गांव में देखिया, झटका तार लागोड़ा। मैं कियो यार, भारत में जन्म्योड़ा ही कोनी लागे, कठी बांग्लादेश हूं टपक्योड़ा है। जो हिंदू संस्कृति में जन्म हुआ ना, वो कभी गाय के पीछे अत्याचार नहीं करता। हाँ जी, हाँ, टेंशन मत लो, हैंग भेळा ही है। हाँ, मैं तो अगला ने कहूँ, खुल्लो कहूँ। हाँ, मैं कोई नांव लेर थोड़ी कहूँ, मैं खुल्लो बोलूँ। मैं जाऊँ तो मने कई जणा फोन भी करे दिन रा कि थे इता खुला क्यों बोलो, लोगों थारे दुश्मनी वे। मैं कियो दुश्मनी वे तो हामी छाती आ जाए, कांई फर्क पड़ना, वही तो गायां वास्ते तो बोल रिया है, गाय वास्ते तो बोल रिया, गाय नहीं बचा, हिंदू यदि गाय नहीं बचा सको, भारत में रेवणिया यदि गाय नहीं बचा सको, तो सज्जनों आप अपणो घर कदी नहीं बचा सको। एक घर में एक गाय, पांच-पांच भैंस रोड़ा तो राखे लोग। मैं तो माता बहना ने जाऊं जठे कहूं, थे तो पांच रोड़ा राखो, एक ओळी गाय राखो। रोड़ा वात हगळा घर का बदर हुजे, म्हारी भैंस के नजर लागी, ओ भैंस फूटरी घणी थारी। अब काळी तराई पड़ी, इसमें गुरु गोरी रोड़ा क्यों बादियों नजर लागे? जो कोई पोपो जी को झाड़ू दिरावे, कई बाबूजी ने फोन करे, बाबूजी म्हारी भैंस के टोकार लागी। अब बाबूजी जोधपुर गियोड़ो पावटा माथूं के मोबाइल रो लाउड स्पीकर कर भैंस के कांदड़ा कन लगा। बा मोबाइल लगायो कांदड़ा कने, बाबूजी पावटा ऊबोड़ो फूंका ठोके। एड़ो ही तो बो दरिंदर वे जेड़ो बाबूजी रोटियां रो सोर है। वा रे टुकड़ेल वा, एड़ो ही बो टुकड़ेल, एड़ो ए टुकड़ेल। दोनों एक हिरका। जणे महात्मा कह्यो ना, गुरु लोभी चेलो लालची। मैं तो दोनों ने भेळा कहूं, बो ही ठगारो ने थूं ही ठगारो। खुला। अब पावटा में ऊबोड़ो फूंका देवे, हाँ बाबूजी भैंस को पूंछड़ो हाले। हाल्योड़ा है। एक दिन भैंस दुवाड़े, दो दिन नहीं दुवाड़े, जड़ के बाबूजी आज भैंस कोनी दुवाड़ी, बाबूजी के गळा में लखतरो टेक दे। ओ तो लांबो लखतरो भैंस के गळा में, डोकरा ने कर दी उलबाणो। वो घड़ी में लखतरो कठूं लावे, बाबाळो टेक दियो, बीचे बागो कर परो। अब डोकरो बिचारो एक जूती ने एक चप्पल फेरियोड़ो फिरे, पैरा कोन आळो। क्यों लखतरो तो भैंस के गळा में टेक दियो। कितनी दुनिया री मति खराब हुई है। गायां ने केवे आवारा। लोगां री बोली देखो कितनी खराब है। गाय को बोले आवारा, कई लोग केवे हूनी, ना, एक बहुत गंदो शब्द है। गाय कभी आवारा हो नहीं सकती। जी गाय रे शरीर में 33 करोड़ देवता, बीने आप आवारा कियां बोल सको? जिण गाय रे शरीर में 33 करोड़ देवता बैठा है, वो सज्जनों आवारा नहीं हो सकती। बीने तो कोई केवे नहीं, खुद ही आवारा है। जो गाय ने आवारा बोले ना, वो आदमी मेरी नजर में सबसे घटिया आदमी है। वो हिंदू हो ही नहीं सकता, वो बहुत बड़ा, बहुत बड़ा घाती है। भगवान, आज 125 साल पहली स्वामी विवेकानंद अमेरिका गया। अमेरिका में वांने पूछ्यो कि आपके हिंदुस्तान में सबसे मीठा दूध कौन से पशु का होता है? हिंदुस्तान में सबूं मीठो दूध किसे पशु को वे? अरे बे कांई कियो है? नहीं, बे कह्यो भैंस को वे। भैंस को कह्यो, 125 साल पहली भैंस को। बांको नाम तो नरेंद्र नाथ, स्वामी विवेकानंद जी को नाम तो नरेंद्र नाथ। शिकागो में धर्म सम्मेलन हो, बठे बोलिया कि सबसे मीठा दूध कौन से पशु का होता है भारत में? तो बोले भैंस का। जण कई लोग गुदिया गुजरता है, इंडिया वाला बैठा है, कहता है, खेलो वीड़ो के भैंस को, गाय को वे नी। जण स्वामी विवेकानंद कियो, हमारे भारत में गाय को पशु नहीं, गाय को माँ बोला जाता है। पशु तो भैंस है, गाय तो माँ है। 33 करोड़ देवता बैठा उण गाय रे शरीर में। गाय कीकर जानवर हुई? गाय प्राणी है। अर गाय ने पशु कहे जो म्हारी नजर में सबूं मोटो ग्याबीतो मिनख है। गाय पशु थोड़ी है, गाय तो, हाँ जी। 100 रुपया भंवर जी विश्नोई, धन्यवाद। 100 रुपया बुद्धराम जी विश्नोई, 100 रुपया मुनीराम जी लेघा। बहुत बहुत धन्यवाद जी गौ भक्तों का। अकाउंट जरूरी है, अकाउंट खुलाणो बहुत जरूरी है। अब घणो ही बैंक में अकाउंट कोनी, पण मैनेजर आपणो भाई लागोड़ो है। आपणो खातो कोनी बैंक में, पण मैनेजर आपारो भाई है, तो गोता खाणो कोई फायदो कोनी। अर खातो आपारो है, 500 रुपया ही महीने है, अर मैनेजर आपारो खास कोनी। भले मैनेजर नी, पूरो स्टाफ ही आपरो खास कोनी, पण खातो बैंक में है, तो ब्याज ने आणो पड़ी, क्योंकि मूल आपारो जमा है। उठे खातो कोनी, पण आपणो भाई जमा है, तो भाई कांई करे, गुद्दी गुजरो भले बैठा बैठा, खातो कोनी आपारो। खातो खुलाणो बहुत जरूरी है। ये खातो क्यों खुले? गऊ दान हो, कबूतर दान हो, ब्राह्मण दान हो, कन्या दान हो, 5 रुपया दिया, कांई फर्क पड़तो साहब? 100, 200, 500 तो रात रा गाड़ी रो टूब फूट गयो तो ले ले लोग। सफाखाना में जावां, रुपया 35-35 हजार रा बिल बणे, देवां के नी देवां? डरतोड़ा देवां। डॉक्टर साहब, रुपया तोल दूं ताकड़ी रे बराबर, इने बैठो कर दो। बैठो कोनी वे। अबे तू ताकड़ी हूं तोलण जेड़ो घणो वियो, झटका मशीन लगाओ तो जणे तो कोनी दिया। हैं? अब थारे मुसीबत आई जणे, अब देऊं ढूको तू, रुपया तोल दूं बराबर, अहमदाबाद तो छोड़ूं कोनी डॉक्टर एक एक। जय हो, जय हो। ए झटका तैयार है, टेंशन लो ही मती। बस थोड़ा दिनों में बूटाटी रो मिंदर खुलण आलो है। सब झटका मशीन बूटाटी जाए। राम जी मिल जावे, नेछो राखो, क्योंकि नेछे रा फल हमेशा। धीरे धीरे ठाकरां धीरे सब कुछ होय। अरे माली सींचे 100 घड़ा रुत आया। नेछे रो फल मीठो वे। देखो अपन नेछो राख्यो जणे 1 बज गई। कई बजी साहब? समय का एक पहिया चलता है, उस पहिए के पीछे किसी का भाग्य बदलता है। हर आदमी रा कर्म अलग अलग है, सबरा कर्म अलग अलग है साहब। तो महात्मा समझावे, आदमी कर्म वो खुद लिख्या करे, कर्म आपां खुद अपणा लिखां। 5 रुपया दिया, कर्मां में लिखीज गया। पांच भजन करिया, कर्मां में लिखीज गया। कोई री भलाई करी, कोई बूढ़ा बुजुर्ग ने हारो दियो, उठाया, बहन बेटी की कोई आत्मरक्षा करी, कोई भूखा ने भोजन करायो, प्यासा ने पाणी पिलायो, ओढ़े ने बिछावणे कोई ने कपड़ो दियो, गऊ माता ने कठी चारो जिमायो, कुत्ते ने कठी लाडू दिया, ये सब कर्मां में लिखीजे साहब। खैर, कोई ने सजा दी, कोई ने ओछा बोलिया, गाल निकाली, कूड़ा बोलिया, फूड़ बोलिया, गंदा बोलिया, निंदा करी, चुगली करी, चोरी करी, जारी करी, ये सब में भी लिखीजे। दोनों, हाँ, दोनों लिखीजे साहब। क्योंकि मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, और जैसी जिनकी चाकरी वैसा ही फल पाता। बी दरबार में सब रे खातो लिख्योड़ो है, और खाते रे मांयने जितो अमाउंट है, सब रो ब्याज जुड़े है।